पाना बेकार हे भैया। वो डेरौठी में जाना भी बेकार हे भैया। नैना ल नहीं सनेह। सनेह। जब प्रेम के आंसू नहीं छलकिस। वाह, वाह भैया। वो प्रेम का चीज के, स्नेह का चीज। सही बात हे। एक दिन छलकिस काखर आंखी हा? हाँ। भाई भरत के, प्रभु राम के। हाँ भैया। काबर जानथस? हाँ। जो मैं जानंव बंधु बिछोहू, बिछोहू। अउ पिता बचन नहीं मानत हो। कहे यदि मैं जानतेंव कि मोर भाई से मोर बिलग हो जाही कहिके। वाह, वाह भैया। दोबारा ये दुनिया में कभू नहीं आतेंव। नहीं आतेंव, जन्म लेके नहीं आतेंव। ना ये जंगल में घूमे ल आतेंव। वाह, वाह भैया। ए प्रकार के उंखर आंसू बहे मोर भाई। बहे भैया। इही ल कहे नैना ल नहीं सनेह। सनेह। तुलसी तहाँ न जाइए लिखी राम। हाँ भैया। जहाँ भागवत होथे, रामायण होथे, हाँ। जहाँ तुलसी पत्र कहूँ प्रसाद नहीं मिलिस। अच्छा। तो बोली मिथ्या हो जाथे मोर भाई। मिथ्या हो जाथे भैया। काबर? हाँ। ये जबान हा करू खा ले कि मीठा खा ले? मीठा खा ले। करू खा, करेला सब्जी खाबे, जबान कहूँ मीठा हो गे लिखी राम, तो जीवन हा। वाह, वाह भैया। अउ कहूँ मीठा खा ले। हाँ। अरे लिखी, काबर आए? अतका कहूँ कहे लिखी राम, ते जीवन ह बेकार हो जाथे मोर भाई। भैया। हाँ। चोंगी दिए, माखुर दिए, बोली दिए कठोर। कठोर। काल परन दिन मर जाबे पगला, का नाम लेहूँ तोर। बने मरिस दोकहा, जनम सुघर मोर सन नहीं बोलिस कहिके मरे म भी आदमी ला धिक्कारथे भैया। गाली देथे मोर भाई। गाली देथे। सही बात हे लिखी राम। हाँ। यही कहे मोर भाई। का कहे हे? का कथन सुनथस? राम नाम के कारण गजराज ढोलत हे मार। अरे हमन दे मानुष जन अज लेतेंव राम के नाम। कोन कहे जानथस? हाँ। भगवान शंकर माँ पार्वती ले कथे। का कथे? गजानन स्वामी गजराज कथे। हाँ। हे भोलेनाथ, हे माँ पार्वती, ए मृत्यु लोक के आदमी देखथंव तोर नाम लेथे। लेथे। बड़ा आनंद लगथे। अजी कहूँ महूँ एक बार कहूँ मानव तन पाए के मौका दे दे। अच्छा। ताकि मोर जीवन कृतार्थ होही कथे। वाह भैया। लेकिन वो मौका नहीं मिले हे। काबर? काबर नहीं मिले? बड़ा भाग्य मानुष तन पावा, असुर दुर्लभ सत ग्रंथ लगावा। वास्तविकम में सही बात हे भैया। लिखी राम, ओए। एक दू शब्द में गोठिया ले, एक शब्द तहूँ गोठिया, आगे जाबो भाई आए। भैया। हाँ, हाँ। जतका बइठे हे। हाँ, हाँ। जमीन के जमी राजा ए। राजा ए। जनता के अदालत लगे हे। लगे हे। हीरादास के बयान का निकलत हे, रिखीराम के बयान का निकलत हे। हाँ जी। बाजा मास्टर के बाजा के बयान का निकलत हे, पेड मास्टर के पेड के बयान का निकलत हे। निकलत हे। सबके बयान ला एक एक करके सुने बर बइठे हे भैया। बइठे हे मोर भैया। तोर बयान होगे? मोर बयान होगे भाई। तब मैं कहत रहेंव। कइसे? तोरे बयान म मैं भी छूट जातेंव, बरी हो जातेंव, कहत रहेंव। नहीं, श्री राम। ओए। जेन इहाँ आथे ना, हाँ। वो अपन कर्म निभाए लगथे मोर भैया। बयान देल पड़ही। देल पड़ही, जब कचहरी बंद हो जाए। अगले पेशी म आए लग जाए। खर्चा बढ़ जही। हाँ, हाँ। ये तीन ठन गोड़ ह काय बर खड़े हे? ये तोला मोला दुनिया देखाए बर खींचत हे। हैं? तोला मोला दुनिया देखाए बर खींचत हे। मैं का कथंव? हाँ। गजब दिन हो, गजब ये रोड ले आथंव जाथंव ते रोड के सर्वे करत हे का, का? नहीं, नहीं। भैया, हाँ? स्टूडियो वाले, कैमरा वाले भैया, मोर प्रार्थना हे, हमर भर ला नहीं, जतना भी हमर जनता जनार्दन बाहर से भी आए हुए हे, सबके ओमा चित्र थोड़ा, थोड़ा दया करके लाना हे बंधु। बिल्कुल सही बात है। भैया, हाँ। बयान दे लगहीच हे। लगही भाई। प्रथम गजानन पूजिए, प्रथम गजानन पूजिए, वाह भाई वाह। जिससे हो कल्याण। जिनकी पूजा सकल सुख, गावत वेद पुराण। वाह भाई वाह। देखइया ल बंदव, सुनइया ल बंदव। बंदव। हीरादास। हाँ भाई लिखीराम। देखइया ल बंदव, सुनइया ल बंदव। वाह भाई वाह। अजी बंदव मैं निंगापुरी के नर नारी। नर नारी। सबले जादा बंदव हीरादास। वाह भैया वाह। मोर जनम देवइया महतारी। वाह भाई वाह। 9 महीना ले माँ के गर्भ म उल्टा रहिन धंधाए। धंधाए। माता पिता गुरु के सेवा करहूँ कहिके वादा करके आए। जय हो लिखीराम। वादा करके आएन भैया, मोह माया मा भुलाए। भुला गे। दुनिया के आवागमन चक्कर मा भैया। वाह भाई वाह। कैसे गा हम ये लपटाए। सही बात है लिखीराम। बहिनी के देखेंव, बेटी के देखे। देखे। का कहे? बहिनी के देखेंव, बेटी के देखे। अच्छा। अउ देखेंव मैं दाई के। दाई के। पारा परोसी गांव बस्ती के ला देखे। वाह भाई वाह। पर नइ देखेंव अपन बाई के। चल निकल यहाँ। तैं निकल। तोला नइ रखंव। चल निकल यहाँ ले। आज निंगापुर के कार्यक्रम मैं निपटा ले हंव, तोर मुख ला टार यहाँ ले। चल निकल। ओखरे सेती नइ आंव, नइ आंव, मैं अपन सनाच नना नना मार। अरे! सना नना वाले। हाँ। तोला ना, पीठ ले खूंद देहूँ। हाँ, हाँ। हाँ। राख ले। काला? मोला। जब नहीं बोले ना। ए बता। हाँ। तोर के झन लोग लइका हे, बाल बच्चा हे? तीन झन। तीन झन मन कतना कतना दिन म पैदा होइन हे? 2-2 साल के, 6 साल म तीन बच्चा। 6 साल म? तीन। मोला राखबे ना? हाँ। तोला 6-6 महीना म देहूँ। अरे, कुकुर भी 6 महीना म बच्चा देबे। कम होवत हे। बिल्कुल कम हे। 3-3 महीना म। महीना वाले। 1.5-1.5 महीना म। 15-15 दिन। चल निकल यहाँ ले। चल निकल के जना। हाँ। चल निकल, चल। चल निकल। राख ले ना वो। अरे। राख ले जोड़ी। जब नहीं बोल देना। राखी ले न बइहा मोला। अरे जा, जा। तैं नहीं राखबे त मोर वो दो घट्टी वाले सरपंच राखही। बिहारी हा? बिहारी हा। अच्छा। हाँ। हाँ, हाँ। वो बियाना देला हे नवरात्रि बर। हाँ, हाँ, ये कोई बात नहीं है। राखी ले न हो, राखी ले न बइहा मोला, राखी ले न हो। राखी ले न हो। सुख दुख के मैं संगवारी, नइ छोड़ंव तोरे दुआरी। सुख दुख के मैं संगवारी, नइ छोड़ंव तोरे दुआरी। सोचे रहेंव तोर घर जिनगी बिताहूँ। सोचे रहेंव तोर घर जिनगी बिताहूँ। पाँचे मुठा माटी ला तोरे घर गिराहूँ। पाँचे मुठा माटी ला तोरे घर गिराहूँ। मोर करके 12, मोला घर ले झन निकाल। मोर करके 12, मोला घर ले झन निकाल। ए मेरा, ए मेरा, कस रे पागल, तैं गिर के मरबे, हाँ। मोला मारबे, या काय? मैं अतेक रोवत हंव, ललावत हंव, अल्लावत हंव। हाँ, हाँ। एला दया आ गे, बने शटर ला खोले। खोल के। नहीं यार, दरवाजा के शटर ला खोल के राखे। बाँच गेंव, सटक गे रहेंव ना। पागल, तैं ओला बता। हाँ। बहिनी के देखे, बेटी के देखे। अउ देखेंव दाई के। पारा पड़ोसी गांव बस्ती के देखे। नहीं देखेंव अपन बाई के। बाई के। ओही बता ले ले, तब राखहूँ, नहीं तो नहीं राखँव। ए, अतके कन बात बर, नान कन बात बर खिनखिन करके मोला घर ले निकालत हस। हाँ। ए जतका बइठे हे भाई, हाँ। दाई ददा सब। अच्छा। ए बात ला जान डरिन भइया, पर तैं नहीं जाने। नहीं जाने लिखीराम। हत तो गंधारी के बेटा जीरजोधन। जीरजोधन। अरे, ओए। अवन मोर जांघ ला टोरिहा रे। पागल हे तो। भइया। हाँ। बाप के बेटी रथे। रथे। 20-21 साल होथे। होथे। शादी होके अपन घर दुआर चले जाथे। चले जाथे लिखीराम। बेटी दमांद बढ़िया कुछ दिन खाथे कमाथे, जीवन यापन करथे भइया। हव गा। अचानक दमांद के ऊपर घटना आ जाथे। आ जाथे। दुनिया से चले जाथे भइया। चले जाथे भइया। समधी घर ले खबर आथे, अचानक दमांद के ऊपर तोर घटना होगे। होगे। अमुक दिन ओखर दसगात्र हे। हाँ जी। दसगात्र के नियम तिथि ला धर के बाप ह जाथे। जाथे। बेटी ला नदी तालाब ले खाली हाथ आवत देखथे। देखत हे लिखीराम। बाप के अधर म फट जाथे भइया, फट जाथे धरती सब। वाह भाई वाह। कुछ दिन गुजरे के बाद में भांटो रथे जोन भइया, हाँ, हाँ, हाँ। वो भी दुनिया से चले जाथे। चले जाथे लिखीराम। ओखर भी 10 दिन में 10 करम होथे। होथे। दसगात्र के नियम तिथि ल धर के भाई ह जाथे। जाथे। बहिनी ल नदी तालाब ले खाली हाथ आवत भाई देखथे। देखत हे। भाई के अधर म फट जाथे भइया, फट जाथे धरती समा। सही बात हे भाई। कुछ दिन गुजरे के बाद में ददा लोकवा हो जाथे। होगे, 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 होगे ना। लोकवा हो जाथे। हाँ, हाँ। ओला रैता पारा, संडी, भरेली, रायपुर, बिलासपुर, यहाँ वहाँ जहाँ कहाँ दवाई खवाथे। दवाई खवाए। सियान मन कथे फड़की खवाबे, परेवा खवाबे। हाँ जी। ददा ठीक हो जाय कहि गरैया चिरई घला खवाए हँव। हाँ, हाँ। फिर भी ददा नहीं टिकिस, दुनिया से चले गए भइया। चले गए भइया, चले गए। चले गए। हव गा। ददा के भी 10 दिन म बेटा 10 करम करथे। हव गा। दाई ला नदी तालाब ले खाली हाथ आवत देखथे। देखत हे। बेटा के अधर म फट जाथे भइया, फट जाथे धरती समा। कुछ दिन गुजरे के बाद में गांव बस्ती के परोसी बबा रथे भइया। बबा रथे लिखीराम। वो भी दुनिया से चले जाथे। परोसी बबा के भी 10 दिन म 10 करम होथे। होथे भइया। बूढ़ी दाई ला नाती नदी तालाब ले खाली हाथ आवत देखथे। देखत हे। नाती के अधर म फट जाथे भइया, फट जाथे धरती समा। वाह भाई वाह। ओही ल केहेंव भइया। हाँ, हाँ। बहिनी के देखेंव, बेटी के देखेंव, अउ देखेंव दाई के। दाई के। पारा परोसी गांव बस्ती के ला देखेंव, पर नहीं देखेंव अपन बाई। कस रे रोगहा, तैं मरेच नहीं हस। आय? त बिचारी काला देखाय? देखा ना वो। अरे, देखाना वाली। ओला कथंव। हाँ, हाँ। वो कथे, हाँ। जेखर करम छाड़े तेखर जांवर जोड़ी छूटे। हव गा। नदी तालाब जाए रहिथन, बहिनी बेटी दाई बहिनी के ऊपर म वो समस्या आथे। हव गा। ओ चीज ला हम नइ देख सकन जोड़ी, तेन चीज ला तैं मोला देखा कथस। सही बात कथे लिखीराम। नइ बनय कथे। काबर जानथस? हाँ। जेन मर गे लिखीराम, हाँ। तेन दुनिया दुख सुख ल देखे नइ पाय मोर भइया। अच्छा। जेन जियत हे, ए संसार के दुख सुख ल देखथे मोर भाई। काबर? हाँ। जियत हे तेखर बर खेलय फाग, अउ मर गे तेखर बर लेखा लाख। इही कहे मोर भइया। तभे कथे नइ बनय के। बिल्कुल सही बात कथे। अइसे का? बोले गजानन स्वामी की जय हो। यही बात हे भइया। जतका जुरे मोर ददा भइया दाई बहिनी मन ला, हीरा लिखी अउ मोर मयारू माटी परिवार के डहर ले राम राम पहुँचे भइया। चरण छू के प्रणाम हे दाई ददा हो, हमर प्रणाम ला स्वीकार करो। ए का कथंव लिखीराम? हाँ। गाँव में गंगा। अच्छा। गाँव में जमुना। लिखीराम। ओए। गाँव में गंगा, गाँव में जमुना, गाँव में हवय तीरथ धाम। अरे। ओए। इधर कोन गाँव जानथस? कते डहर? कोले गाँव। हाँ, हाँ, कोले गाँव हे। इधर कुआं मालकी। हाँ। इधर दामापुर, अंतरिया डोंगरिया। वो डहर हा कोले हे का? है यार। कोले हे। लेकिन का कहे जान? का हे? कोले। अरे पगला, आज हमर छत्तीसगढ़ कइसे लगत जानथस? कइसे लगथे? मोरे गाँव ए हवय ग चारों धाम। हमर गाँवे हवय ग चारों धाम। हमर गाँवे हवय ग चारों धाम। हमर गाँवे हवय ग चारों धाम। गाँवे गंगा, गाँवे जमुना, गाँवे गंगा, गाँवे जमुना, गाँवे हवय तीरथ धाम। लिखीराम। ओए। हमर गाँवे हवय ग चारों धाम। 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 ये आगे। कहाँ ले? माननीय आदरणीय जी। जी हाँ। ग्राम दोघट्टी के रहने वाले। दोघट्टी? दोघट्टी के रहने वाले। जी हाँ भैया। बिहारी सरपंच भैया। जय हो। आए हे हमार दोघट्टी वाले, 10-12 आदमी आए हे। ओखर सहपाठी भाई। है ना? सबको को तरफ से 200 रुपये का पुरस्कार आया, अपने पार्टी को से बार बार धन्यवाद देता हूँ। लिखीराम। ओए। हमारे भैया के आदेश हे, नवरात्रि में एक दिन कार्यक्रम आप लोग देना है। ये दे अंधियार ले आ गए अंजोर मा। ऐसे? ये अंधियार खोर ले। अच्छा। अंधियार खोर, मैं कहत रहेंव अंधियार ले आ। इंदल। एमा पूरा भारत दिखत हे। भैया, गय भैया, तइहा के आदमी गय तइहा के गोठ। गोठ। गय तइहा के चांदी के सिक्का, अब आगे कागज के नोट। सही बात है। एला चलाबे चले नहीं, गड़ियाबे त रहय नहीं। सही बात। हमारी अंधियार खोर से आए हुए इंदर भाई, इंदर भैया चंद्रवंशी, हमला दोनों झन ला, दोनों बाई ला। कोन हा तोर बाई हे? कोन हा तोर बाई हे? सुन ले कर। कैसे? एक तो तोर हा नहीं सुनावय। अच्छा, तोर सुनाथे। दोनों भाई ही कहेंव गा। अच्छा। हाँ। एला धरत हंव कोई। अरे, ओए। ए पैसा संगवारी मन के। हाँ जी। त कइसे जी? ये मा तुहरो लालच हे। त कइसे भइया, ठोंक ठोंक के बजात हन? चिखला पानी में गदफदात हन का? कइसे? अरे राम। रुक जा। ओए। पीपर तरी के शिव भोला लगथे मथुरा बरोबर। ए पीपर तरी के शिव भोला लगथे मथुरा बरोबर। पीपर तरी के शिव भोला लगथे मथुरा बरोबर। रुखिया। ओए। पीपर तरी के शिव भोला, हाँ? अइसे धर। तोला धरे ला आथे ना? हाँ। मोहिल नहीं आवे धरे ला। रुखिया। उल्टा धर डर रे। पीपर तरी के शिव भोला, हाँ? लगथे मथुरा बराबर। शीतला चंडी अउ महामाई अन्नपूर्णा हे घलो। ए शीतला चंडी अउ महामाई अन्नपूर्णा हे घलो। रुखिया। ओए। शीतला चंडी अउ महामाई अन्नपूर्णा हे घरो घर। रुखिया। ओए। जब ले हमर छत्तीसगढ़ में सरकार बइठे हे, घर घर में चावल ह बोहावत हे मोर। यही तो कथे भइया। हाँ। राजिम म नहा, राजिम म नहा। हाँ। मुनगा ला चिचर। हाँ। अउ डोंगरगढ़ चढ़। हाँ। अउ यही ल कथे हमर छत्तीसगढ़। रुखिया। ओए। अउ का कथे जानथस? का कथे? इहाँ के माटी चंदन कस लागे। धन्य हे रुखिया। धन्य हे भइया। जेन माटी में हम जनम लेके आए हन भइया। धन्य हे हमर छत्तीसगढ़ महतारी ला। महतारी ला, धन्य हे हमर ये भारत माटी ला। इहाँ के माटी चंदन कस लागे, जगह जगह इहाँ भागवान। रुखिया। ओए। हमर गाँवे हवय गा चारों धाम, हमर गाँवे हवय गा, हमर गाँवे हवय गा चारों धाम, हमर गाँवे हवय गा चारों धाम। रुखिया, समय ज्यादा हो गे हे। सही बात हे भइया। एक ठो हमर भइया मन के फरमाइश। आदरणीय महोदय जी मन के। सरपंच महोदय के। हाँ। का कहे? का कहे भइया? ओए। सरपंच कहत रहिसे। हाँ। जय।